समूचे विश्व भारतवर्ष में, देश प्रदेश में श्री कृष्ण भगवान के जयंती ला आठे कन्हैया के रूप में धूमधाम से मनाए गिन हे, जहां भगवान कृष्ण के बाल लीला के रूप ला जन जन में उजागर करिन हे, तो वहीं जन्माष्टमी पर्व ला विधि विधान पूर्वक म लोहसिंग धान संग्रहण केंद्र में हमाल संघ के द्वारा म निर्मित श्री राधे कृष्ण मंदिर में हमाल संघ के अगुवाई में धान संग्रहण केंद्र प्रभारी श्री उत्तम कुमार चंद्रा और दंपति परिवार के द्वारा म राधे कृष्ण के दरबार म जन्माष्टमी पर्व ला याद करके सोशल डिस्टेंस ला दायरा में राख करके अपन विधि विधान पूर्वक म राधे कृष्ण के दरबार में पूजा पाठ अर्चना ला करिन हे, जहां कृष्ण राधे मंदिर में आठे कन्हैया के दिन म जयंती ला हमाल संघ समूह में भजन कीर्तन मंडली के संग म भक्तिपूर्ण वातावरण माहौल में मनाइन हे, जहां कृष्ण भगवान के जयंती हर भक्तिमय वातावरण के माहौल हर दिन भर म बने रिहिस, जहां कृष्णमय गमगीन रूप हर धारण करे रिहिस। श्री कृष्ण राधे के दरबार म ग्रामीण श्रद्धालु भक्त मन के अवई जवई हर दिन भर लगे रिहिस, जहां कृष्ण भगवान के दरबार में अवैया जवैया मन सोशल डिस्टेंस ला दायरा में रख करके पूजा पाठ विधि विधान म करिन हे। हमाल ग्रुप संघ के द्वारा म जन्माष्टमी पर्व के दिन म मंदिर अहाता बाउंड्री वॉल निर्माण बर संग्रहण केंद्र प्रभारी उत्तम कुमार चंद्रा व हमाल संघ के अगुवाई में मंदिर अहाता निर्माण करे के भूमि पूजन करिन हे, जहां आज जन्माष्टमी पर्व ला यादगार बनाए के खातिर म कृष्ण आठे कन्हैया के दिन ला याद करे के खातिर म हमाल संघ ये लोहरसिंग गोदाम संग्रहण प्रभारी के अगुवाई म आज कृष्ण आठे कन्हैया जयंती के दिन म सोशल डिस्टेंस ला राख करके पूजा पाठ विधि विधान में पूजा करिन हे। अपन क्षेत्र आसपास के खबर हालचाल जाने के खातिर म हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। मोतिया।